नहीं भौजी, ए तो डौका मन के कुछ ज्यादा तारीफ हो गे काय। एके दरी करवा चौथ के उपास हों कहिके फेंके जाथा, फेंके जाथा, अउ मैं लपेटत जाथों। नोनी, तैं जानथस करवा चौथ के उपास काबर रखथे? मैं तो नहीं जानों भौजी, अभी मोर बर बिहाव नहीं होय, त अउ कैसे जानिहों? ताकि फोटो अच्छा आए, मेकअप कर सकन, हाथ म मेहंदी लगा सकन। डौका मन के उमर का बढ़ाना हे, इनकर तो उमर हर साल बढ़ते रहिथे। ए मन हे 30 के, लगथे 40 के। बात ला 50 साल वाला करथे, अउ देखे म 60 साल वाला दिखथे। नहीं भौजी, ए तो डौका मन के कुछ ज्यादा तारीफ हो गे काय। एके दरी करवा चौथ के उपास हों कहिके फेंके जाथा, फेंके जाथा, अउ मैं लपेटत जाथों। नहीं नोनी नहीं, मैं सही कहत हों। कमाई 70 के हे अउ खर्चा 80 के हे, रिश्ते 90 के हे अउ अंदाज 100-100 के। सॉरी नोनी सॉरी, तुमन सुनत हो ना, तेकर ले दिल से सच सच निकल गे। अब समझ गेंव भौजी, तुमन डौका के तारीफ नहीं करत हा, ओला छोलत हा। काबर, जेकर पेट भरे रहिथे, ओकर डकार निकलथे, सच बात नहीं निकले। भौजी, भैया तो काम से आ गे। वाह भाई, आज तो प्राणनाथ हा काम ले जल्दी से आ गे। ए मोर प्राणनाथ, देखा तो मोर कति ला ऊपर से नीचे तक, मैं कैसे दिखत हों? ऐसे मत लिपटो, लोगन मन तोला देखही त नांगिन समझ जाही। तहूं ह ज्यादा गुलजार मत बन, नहीं तो लोगन राखी समझ लिही। उपास मैं ह रखे हंव अउ सीरियस तैं ह होवत हच। ए नोनी, तैं जानथच ओ? हाँ, काय होगे भैया, बता ना। ए डौकी मन 364 दिन डौका मन ल जियन नहीं दे। एक दिन करवा चौथ के उपास रहिके मरन नहीं दे। नोनी, तोर भैया ल थोकिन समझा वो। अइसहा डौका मन बर तो रात कन के फनफनाए दाल ल नहीं रखतेंव, जेन हमन इमन के लंबी उम्र के लिए करवा चौथ के उपास रखथन। ए जी, मोर प्राणनाथ, सुनथा? हाँ, बता ना वो मोर जाने मन, मोर फेफड़ा, मोर हृदय। मैं ह ये कहत रहेंव जी, तुहू मन मोर लिए उपास रहि जावा ना। मैं ह तोर लिए दाढ़ी रखे हंव, मैं कभू तोला कहे हंव का, तैं मोर लिए दाढ़ी रख कहिके? मर्द दाढ़ी रखता है, उपवास नहीं। तुमन कैसे करथा जी, कम से कम आज के दिन तो मोर तारीफ कर देवा। हाँ? आहाहाहा, का गजब के माल दिखत हस रे मोर ऐश्वर्या राय। ए दे, ऐसे ही तारीफ करे करा, त थोड़ा बढ़िया लगथे। अउ तारीफ करंव का जी? हो, करा न जी मोर प्राणनाथ। इतना मेकअप करके क्या गजब के लगती हो। आहाहाहा, थोड़ा रुका, रुका, तहाँ कहिया। हाँ जी, अब बोला। इतना मेकअप करके क्या गजब के लगती हो, ऐसे मोला लागत हे कि कुलुप अंधियार म उजाला छा गया है, पास वाली मरघटिया से खून चूसकर परेतिन आ गया है। कैसे शॉक लग गे वो मोर ऐश्वर्या राय। ए दादा, कैसे मोर पेट गुड़गुड़ गुड़गुड़ करत हे वो। मैं जात हूँ दादा, जल्दी हगनासा से आवत हूँ। नहीं, नहीं, रुका ना, रुका ना जी, एक ठो बात हवय। नहीं, नहीं, पर मैं जात हूँ जल्दी, वो बाद में बताबे मोला। Don't worry नोनी, कोई बात नहीं, जान दे एला। आज रात में सबसे पहली व्रत तोड़हूँ, ओकर बाद फिर एला फोड़हूँ। तुहर डौका भौजी, तू जाना काय करिहा। रात के तुमन व्रत तोड़ा चाहे ओला फोड़ा। भौजी, ओती देखा, जल्दी जल्दी के चक्कर म तुहर पीछू म भैया के पर्स गिर गे हे। आहाहाहा, बिक्कट दिन बाद आज ओकर पर्स हाथ म लगे हे, अउ पर्स मिल गे हे तो शक करना तो बनतेच हे। आज चेक करे जाए एकर पर्स ला। मैं तो लुट गेंव, बर्बाद हो गेंव। ओकर जिंदगी म मोर अलावा एदे अउ कोई हवय? तोला का होगे वो? आज करवा चौथ के दिन तको तैं ह चिल्ला चिल्ला के मार रोवत हच। मैं लुट गेंव, मैं बर्बाद हो गेंव। तैं का जानबे वो सासू माँ, तुहर बेटा के पर्स म देखना काकर फोटो हवय। जेतका पान के गलत मोर बेटा ला समझत हच ना बहू, ओतका पान के गलत ओह नहीं हे। देखा तो पर्स ला, महूं देखंव, ओह काकर फोटो हे तेला। ए दे वो सासू माँ, ए दे। ए ह तो मोर बेटा के बचपन के फोटो हे वो, तैं कैसे कहिथच? ए छी, कतका गंदा बच्चा पैदा करे हस तैं हा। नर्स मन तोला डांटे नहीं रहिस का? वैसे आज तो ओकर बुराई नहीं करना चाहिए, काबर आज तो ओकर लिए उपास भी रखे हो ना। देख बहू, तैं अब ना एक बार भी कहिबे उपास रखे हूँ ओकर लिए कहिके ना, तो तोर कनपटी के नीचे बजा दूहूँ। बड़ा खतरनाक सासू माँ हचो। अब ले भला, मैं थोड़क मजाको नहीं कर सकों तोर लंग। अपन चांद के टुकड़ा ला तोर का छुछुंदरी करा बिहाव कर दिए हूँ। आहाहाहा, का चांद के टुकड़ा दिए हस तैं हा? सासू माँ, देख ना, तोर चांद के टुकड़ा ह अभी तक हगनासा ले बाहर नइ आए हे, एतका टाइम ले काय करत हे? न जी, एतका टाइम ले काय करत रहा हगनासा म, बिक्कट समय लगा दिया। तोर बाप ह पैसा दिया रहिस ना, ओला गिनत रहेंव, तैं नइ जानस का हगनासा म काय करथे तेला? अब बोल तो एक पेताऊ, मोर बाप के बारे म का बोले तैं हा? नहीं वो मोर फेफड़ा, तहीं तो मोर हृदय अस, अउ मैं अपन हृदय के बाबूजी के बारे म कुछु बोल सकत हंव का? अइसे हो सकत हे? हाँ, त तो ठीक हे, कुछु आंय बांय बोले रहिते ना, तब फिर बतातेंव तोला। हाँ जी सोनू मुन्नू, अब तुमन जावा, जल्दी से तैयार हो जावा, चांद निकलही त मैं तुमन के पूजा करहूँ।